बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। अउ खबर छत्तीसा म मुंगेली म चोरी डकैती जइसन कृत्य रुके के नाम नइ लेवत हे। अइसनहे लोरमी म एक किसान दिन दहाड़े लूट के शिकार हो गइस। नकली बंदूक अउ चाकू दिखा के दिन दहाड़े 1.5 लाख लूट के भागिन लुटेरा। लोरमी थाना के बैगाकापा गांव म एक किसान अपन बेटा संग साहूकार ले करजा लेके खेत रजिस्ट्री करवाए बर बैंक म 1,70,000 रुपया जमा करे के बाद लंच टाइम म कुछ दस्तावेज लाए बर अपन गांव बैगाकापा जावत रहिस। तभे पीछू ले नवा फटफटी म सवार नकाबपोश तीन झन आदमी मन गाली गलौज करत फटफटी ल रोकाइन। गाड़ी रुकत ही नकली बंदूक दिखा के पइसा लेहे के कोशिश करिन। फेर किसान अपन हौसला दिखात हुए पइसा ले भरे थैली ल नइ दिस, त आरोपी चाकू ले ताबड़तोड़ हमला कर दिस। हमला करे के बाद पैसा ले भरे थैली ल लेके लुटेरा मन भाग गिन। नहीं है, हम तो गए, खाली हो गए। हमला जोन भी सहायता मिल जाए, वही निवेदन है पुलिस वाले से। घटना ले क्षेत्र म डर के माहौल छा गए हे। पीड़ित ला अस्पताल म भर्ती कराए गए हे। मीडिया ले चर्चा के दौरान पीड़ित सरकार ले मदद के अपील करे हे। उसको भी बता दी गई है। अभी नाकाबंदी और चेकिंग जारी है। क्या लगता है सर, कब तक गिरफ्तार कर लिया जाएगा? अभी तो आइडेंटिफाइड कर लेते हैं घटना के, फिर गिरफ्तार करेंगे। मुंगेली एसपी सीडी टंडन के कहना हे, आरोपी मन ला जल्द ही पकड़ लिए जाही। पुलिस चारों मुड़ा जांच करत हे। मुंगेली ले डिजिटल रिपोर्टर शुभम देवांगन के रिपोर्ट।